श्यामा संस्कृति राष्ट्रिय सेवाया कर्णधार, अले ज्या राई दाइ, दाइजु हनेबहःपिं, विभिन्न कला प्रकारपाखें झायादीपिं सकल ताःचा ताःजंपिन्त ज्वजलपा, ज्वजलपा। यःमरि पुन्हि राष्ट्रिय ज्यापु दिवस वास्ता भिन्तुना देछानाच्वना। ज्यापु संस्कृति विकास यायेत थःम्हस्यां झन्झाना ढंगं झीगु संस्कृति माकेगु लागि, झीगु परम्परा म्वाकातयेगु लागि, झीगु बाखं म्वाकातयेगु लागि राष्ट्रिय दिवस मनायेत फुक्क त्वाःयापिं गुरुपिन्त हनेबहःनिसें विविध गतिविधि यानाच्वंगु खःसा, थौं ला छगू सांस्कृतिक र्याली यानाः बसन्तपुरय् तःजिक प्रचार, तःजिक व सांस्कृतिक जुलुस समापन यायेगु ज्याझ्वः तयातःगु दु। उकिया लागि ज्यापु संस्कृति विकास कोष, अले थौं ग्वसाः खःगु धर्मचक्र तःधंगु खलःयात सुभाय् देछानाच्वना। नेपाः विविध जाति जाति देश खः। उकी मध्ये नं येँ देशय् विशेष रूपं ज्यापु जाति, झीगु ज्यापु जाति संस्कृति जक मखु, नेवाःतय् संस्कृति जक मखु, तर राष्ट्रिय सम्पत्ति रूपय् जुयाच्वंगु सम्पदा माकेगु व तिबः तयातःगु खः। उकिया लागि सम्पूर्ण ज्यापु जातित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले छगू लसताया खँय् छगू सुभाय् बीमाःगु खँ नं, उकिं येँ महानगरपालिकां न्हूगु महानगर दिवस मनय् यानाबलय् ज्यापु समुदायं नं व ग्वाहालि यानादिल। स्वन्हु तक तःजिक ज्यापु महोत्सव, येँ महानगर महोत्सव मनायेत ग्वाहालि यानादिल। उकिया लागि नं थ्व अवसरय् वय्कःपिं सकसितं, ग्वसाः खलः सकसितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थ्व झी परम्परा निरन्तर रूपं न्ह्याकेगुलिं व जाति जक मखु, झी फुक्कं मिले जुयाः झीगु संस्कृति थःम्हस्यां, थःम्हस्यां कन्हय् संरक्षण यानाः, प्रवर्धन यानाः, अले उकियात पर्यटनय् नं स्वाना यंके फयेमा धकाः नं भिन्तुना देछासें बिदा जुल। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। विद्यापूर्ण शाक्यजुयात। बागमती वडा अध्यक्ष झायादीगु दु, वय्कःयात आसन ग्रहण यायेत आमन्त्रण दु। थ्व सभा ताःहाकः याये मते, क्वचाय्के छ्वये। थ्व सभा क्वचाय्काः मेयरपाखें उके जीवन तथा शुभारम्भ यायेगु लागि आः सभा विसर्जन यायेत सभापति आसन ग्रहण यानादीम्ह कृष्णनारायण महर्जनजुयात ब्वनादिया। ज्वजलपा सकसितं। 59क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवसया लसताय् सकल नेपाःमिपिन्त दुनुगलंनिसें भिन्तुना देछानाच्वना। थौं धयागु थ्व 59क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवस जिमिगु थ्व धर्मचक्र तःमि त्वाःया चाहिँ संयोजकता चाहिँ थ्व न्ह्यानाच्वंगु दु। 59क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवसया विभिन्न थीथी ज्याझ्वः याना धुंकूगुलिं थौं थ्व अन्तिम कथं बृहत् सांस्कृतिक ज्याझ्वः चाहिँ स्वकुमि दु। अय्‌जूगुलिं सकलं चाहिँ थ्व त्रिशक्ति त्वाःया चाहिँ नासाबुति बाजा ख्वःत झायादीपिं मनू नायः कन्हय्‌पिं व सकल ज्यापु जाति व नेपाःमिपिन्त बृहत् सांस्कृतिक ज्याझ्वःया भाग कयादियाः चाहिँ मनू नायः भाग कयादियाः मनू थौं झी ज्याझ्वः आः कन्हय् क्वचाय्‌कनाः आगामी शुभारम्भ यायेत मेयर भाजुयात चाहिँ विद्या गेटमा बसिहाल है। 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। शुभारम्भ ज्याझ्वःया शुभारम्भ यानादीत मेयर भाजु जीवन चन्द शुभारम्भ यायेत झायादीच्वंगु दु। 14क्वःगु थ्व राष्ट्रिय ज्यापु दिवसया प्रत्यक्ष प्रसारण झीसं थन स्वयाच्वनागु दु धाःसा नि थ्व इलय् मेयर ज्यूपाखें रिबन चानाः चाहिँ थन उद्घाटन यायेत्यंगु दु। तःधंगु खलःपाखें थ्व जूगु उद्घाटन जुइत्यंगु दु। थ्व चाहिँ रिबन चानाः थ्व र्‍याली न्ह्यायेत्यंगु दु। र्‍याली झीसं खनाच्वंगु दु, विभिन्न कथंया झाँकी, बाजा, गाजा, ज्यापु ड्रेस पुनाः 14क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवस तःजिक हनेगु निंतिं, न्ह्यइपुसे च्वंक हनेगु निंतिं छगू बिस्कं कथंया ज्याझ्वः जुयाच्वंगु अनुभव झीसं यानाच्वंगु दु। थुकी प्रत्यक्ष प्रसारण नेवाः एचडी टेलिभिजनपाखें यानाच्वनागु दु धाःसा नि थौं झीसं न्हिच्छि धाइथें नेवाः एचडी टेलिभिजनपाखें ज्यापु दिवस व ज्यापु दिवसया थीथी गतिविधि छिकपिन्त न्ह्यब्वयेगु जुइ। विभिन्न र्‍याली यानाच्वंगु जुइ। मेयर भाजु थन रिबन चायेत झायादीगु दु। मेयरं थ्व रिबन चानाः विधिवत रूपं थ्व 14क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवसया उलेज्या यायेगु कथं थन झायाच्वंगु दु धाःसा नि तःधंगु खलःया संयोजक भाजु अले ज्यापु संस्कृति विकास कोषया भाजु, नायः भाजु मंगलमान सिंह, अथे वडा अध्यक्ष, 12 वडाया वडा अध्यक्ष विकास डंगोल दु धाःसा नि थन विभिन्न कथंया नेवाः ज्यापु न्ह्यलुवात, नेवाः न्ह्यलुवात च्वनाः चाहिँ थ्व 14क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवस विधिवत रूपं उलेज्या जुइत्यंगु थन झीसं स्वयाच्वनागु जुल। थौं 14क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवस समारोह बृहत् सांस्कृतिक र्‍याली न्ह्यायेत्यंगु दु। आयोजक कथं ज्यापु संस्कृति विकास कोष दु धाःसा नि संयोजक कथं धर्मचक्र तःधंगु 14क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवस झीसं यानाच्वंगु दु। मेयरं विधिवत रूपं उलेज्या यायेत्यंगु दु। सांस्कृतिक र्‍याली न्ह्याःगु अवस्था दु धाःसा नि विभिन्न सञ्चार ख्यःया सञ्चार माध्यमपिन्सं चाहिँ थुगु र्‍यालीयात विधिवत रूपं कभर यानाच्वंगु झीसं खनाच्वंगु दु। 14क्वःगु राष्ट्रिय ज्यापु दिवस छिकपिन्सं नेवाः एचडी टेलिभिजनपाखें प्रत्यक्ष रूपय् स्वयाच्वनादीगु जुल। अले थुगु प्रत्यक्ष प्रसारण यायेत निंतिं ग्वाहालि कथं आयोजक, ग्वाहालि कथं चाहिँ सांस्कृतिक, ज्यापु सांस्कृतिक विकास कोष आयोजक कथं दु धाःसा नि स्पोन्सर थौंगु झीसं छिकपिन्त लाइभ प्रत्यक्ष प्रसारण क्यनाच्वंगु स्पोन्सर कथं चाहिँ महर्जन कम्प्लेक्स, को-स्पोन्सर कथं सासा इभेन्ट विशाल बजार, अले ग्वाहालि कथं समाजसेवी